भाग बिन मिलता नहीं भली वस्तु का भोग, भाग बिन मिलता नहीं भली वस्तु का भोग, द्राख पाके बैसाख में हुवे काग गल रोग। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। आज आपने एक बहुत ही सुंदर रहस्यमयी बात सुणावां और उम्मीद करूं आपने वो वीडियो पसंद आवेला। और वीडियो है भाग्य और लक्ष्मी रो। लक्ष्मी के मैं बड़ी हूँ और भाग्य के मैं बड़ो हूँ। तो इण बात रो और जको रहस्य पूरो आप जरूर सुण लीजो। बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और चैनल माथे पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। और आज री बात रे मो हुंकारा देवे पन्नालाल और मैं हूँ आपरो साथी चंपालाल बावणी। एक समय री बात है पन्नालाल। अरे। भाग्य रे और लक्ष्मी रे आपस रे में चर्चा हुई। अरे। तो भाग्य तो कहवे मैं बड़ो हूँ और लक्ष्मी कहवे मैं बड़ी हूँ। अरे। अबे दोनों रे में बड़ो कुण है? हाँ भाई। इण बात रो सार तो आ चीज अजमायो वे, लेकिन दोनों रे में होड़ जरूर लागी कि अपन दोनों में लक्ष्मी के मैं बड़ी हूँ और भाग्य के मैं बड़ो। हाँ। तो आपस रे मो प्रत्यक्ष करने वास्ते इण मृत्यु लोक रे मो आया। अरे। घूमता घूमता मृत्यु लोक में आया और एक गांव बाहरले कोने कोई जंगल रे मो आप बैठा ध्यान लगावे। अरे। भाग्य और लक्ष्मी। हाँ। कि अपने आज इण बात रो प्रत्यक्ष करनो है कि दोनों में बड़ो कुण है। हाँ। लक्ष्मी के अगर मैं कने कने ही ज्यादा वे जाऊं तो भाग्य ने कुण जाणे, आप ही कोनी। हाँ। वो तो करोड़पति यूं ही बन जावे। अरे। और भाग्य कहे कि अगर कने भाग्य साथ नहीं दे, हाँ। तो लक्ष्मी तो 1 रुपयो उन्हें मिले ही कोनी। हाँ। वो लक्ष्मी लावे ही कठूं। लावे। वाह भाई, उण जंगल में दोई आन ध्यान लगावे। अरे। उण गांव रे मो अरे। एक कारीगर। हाँ भाई। जको कई एक जंगल में लकड़ी काटने वास्ते आवे। हाँ, हाँ। और आप लकड़ी काटन गांव रे मो लेन जावे। अरे। गांव रे मो उण लकड़ी रो सुधार करन गांव रे मो बेचे। हाँ, हाँ। आपरो गुजारो चलावे। हाँ भाई। और 2 रुपयों री मेहनत मजूरी करन आपरो घर बार चलावे, टबारो चलावे। हाँ। तो लक्ष्मी री और भाग्य री दोनों री उण माथे नजर पड़ी। हाँ। लक्ष्मी भाग्य ने कह्यो, भाग्य म्हारी बात सुणो। हाँ भाई। ओ आदमी है। अरे। जको इण जंगल में प्रतिदिन लकड़ियों काटने आवे। हाँ। और लकड़ी काट लेन जावे, पछे लकड़ी ने घड़ सुधार एन बाजार में बेचे। अरे। ओ मुनाफो कमावे और इण पैसों घर बार चलावे। हाँ। तो अबे यूं करो, आप तो भले इनु जको इनो होंगो छोड़ दो। अरे। एन मैं इने न्याल कर दूं। हाँ। आज मैं इतो धन दूं इने, काले वो अठे जंगल में लकड़ी काटने आवे ज नहीं। आवे। भाग्य कह्यो, लक्ष्मी जी, आप इतो अभिमान मत करो। अरे। आप भले कितनी कोशिश कर लो। हाँ। इण आदमी ने तो आज नी तो काले आणो पड़ी। हाँ। थोड़ो धन आज नी तो परसों खूट जाई। हाँ। 2-4 दिन आणो पड़ी, आणो जरूर पड़ी। हाँ। लक्ष्मी जी के नी आणो पड़े। हाँ भाई। मैं इन्हें माला माल कर देऊं। अरे। न्याल कर देऊं। हाँ। इन्हें 1 रुपये री जरूरत नी पड़े, पछे वो आई के वास्ते? हाँ भाई। वाह भाई, भाग्य कहे हुआ तो मैं हो जाऊं। हाँ भाई। मैं खूंटी तोड़न सो जाऊं, आज रे बाद में इण आदमी रो भाग्य हूतो। हाँ भाई। और आ दूं आपने 7 दिन री टेम। हाँ भाई। 7 दिन रे मो अगर वो आदमी अठे जंगल रे मो लकड़ी काटनी बंद कर दी, हाँ। जणो तो मैं जाणूं लक्ष्मी जी आप बड़ा हो। अरे। और 7 दिन रे मोई इण आदमी रे ए जंगल रे मो आन लकड़ी काटने रो फेरो बंद नी हुयो, तो पछे आप बड़ा नी हो, मैं बड़ो हूँ। अरे। और मैं आप रे बिना ही इन्हें मैं धनवान कर देऊँ। ओहो। तो लक्ष्मी जी बात मंजूर करी। अरे। एन भाग्य ने कह्यो, भाग्य, हाँ। आप यूं करो, इनो हंग छोड़ दो। अरे। आप भले हो जाओ। हाँ, हाँ। और मैं इनो मालामाल कर देऊं, मैं इने लखपति बना देऊं। हाँ। वाह भाई पन्नालाल, लक्ष्मी जी उण कारीगर रो हाथ कर्यो। जिण समय रे मो कारीगर उण जंगल रे मो वो लकड़ी काटण ढूको। अरे। और घरों हुगन बिचार निकल्यो। हाँ भाई। कह्यो आज हुगन बढ़िया वे तो लकड़ी हाकरी ढंग री मिली। ओहो। लकड़ी ढंग री मिली तो पैसा हला बाटी। हाँ भाई। अपनो गुजारो होरो हाली। हवे। घर री स्त्री कह्यो रे, सुबह रा गियोड़ा शाम रा पासा आओ। हाँ भाई। थे इयो क्यों करो, कोंदो बाटी लेन जाओ। ओहो। और दिन रा भूख लागे जणो भोजन कर लीजो। अरे। बेपारो कर लीजो। एन सोम रा आवता मन जोणी लकड़ी लेन आईजो। आईजो। ओहो। तो घर री स्त्री अरे। गरणे रे मो तो रोटी बांध दी। ओहो। और एक कोई बर्तन रे मो दही घाल दियो। अरे। हाथ दे दियो कोंदो। हाँ। कोंदो न बाटी न दही। वाह भाई। बेपारो घाल दियो। अरे। एन बूढ़िया पहला री टेम रे मो पन्नालाल इन कोंदे बाटी रा बहुत शौकीन होता। हवे। और घुना बकरियों न गायों सारता, उठे कासो दूध लेन मो रोटी चूरन जीम लेता। हवे। बूढ़िया बहुत शौकीन होता। आज री टेम रे मो तो कासो दूध भावे कोनी, कम खावे, बिल्कुल खावे है, बिल्कुल कम खावे। हाँ। वाह भाई, वो कारीगर उठो निकलियो है। अरे। आपरो औजार हाथे ले लिया। हाँ। कवाड़ी हाथे ले ली। अरे। एक रस्सी हाथे ले ली। हाँ। एन उण जंगल हामे रवाना होयो। अठियूं तो जंगल ने मो जान लकड़ी काटनी शुरू करी। अरे। एक लकड़ी काटी, दो लकड़ी काटी। उण समय में लक्ष्मी, हाँ। लक्ष्मी जी एक बहुत ही सुंदर स्त्री रो रूप धरियो है। हाँ भाई। और उठ जान उण कारीगर ने हेलो कियो। हाँ। कह्यो रे भाई, मैं लक्ष्मी हूँ। हाँ भाई। उण कारीगर हाथ जोड़िया, हे देवी, हे माता, हे लक्ष्मी माता, आप भला पधारिया। हाँ। और इन जंगल रे मो मने दर्शन दिया। हाँ भाई। अरे मैं तो आभे में जोवतो धरती माथे लाधा। हाँ भाई। कदी मन रे मो एड़ो विचार ही नी करियो, मने लक्ष्मी जी रा दर्शन होई। हाँ भाई। लेकिन मारा तो भाग खुल गया। हाँ। आ नाम लियो, लक्ष्मी जी कह रे, इणने मन रे मूं तो भाग रो नाम ही नी जावे। हाँ। वो तो हाल तक कहे कि मारा भाग खुल गया, नी भाग अच्छा आज नो लक्ष्मी जी रा दर्शन होया। हाँ। भाग मोटो है, कई बात है। हाँ। लक्ष्मी जी कह्यो, भाई भाग ने छोटो बतावणो, अपने तो धनवान करनो ने बिना भाग्य, हाँ। भाग्य इने हूतो है। अरे। लक्ष्मी जी कह रे, भाई थारो तो भाग्य हूतो है, थू के भाग हकरा, लक्ष्मी जी मिलिया। हाँ भाई। के ए माँ, भाग कोई हमें हूतो वेला। हाँ भाई। मारा भाग तो अच्छा हा जणो आप मिलिया हो। हाँ भाई। आप विचार पहला कियो वेला, जिण समय में मारो भाग बैठो। हाँ भाई। मारो भाग हमें हूतो वेला, लेकिन आप मैं हूँ मिलने रो विचार कियो जणो मारो भाग जागतो। अरे। लक्ष्मी जी कहे, बिल्कुल सही बात है। हाँ। जिण समय रे मो हाँ भाई। मैं थारे हूँ मिलने रो विचार कियो, हाँ भाई। उण टेम रे मो थारो भाग बैठो। बैठो, जागतो। हाँ। हमें थारो भाग हूतो है। अरे। और थू अठे इण जंगल में लकड़ियों काट काट ले जावे ने क्यों फोड़ा देखे रे भाई? हाँ। कारीगर बोल्यो, हे माँ, मैं फोड़ा नहीं देखूं। हाँ भाई। मने भगवान हाथ दिया है दो। दो। और मैं मेहनत नहीं करूं, हाँ। हाथों काम नहीं करूं, तो मारे हाथ दियोड़ा ही एल है। हाँ। ये तो वृक्ष रा डाला जेड़ा है। तो मारे परिवार रो पालन पोषण कमूं कम तो ही मैं खुद कमान करूं जणो है। हाँ। लक्ष्मी जी कहे, भाई मारी बात हुण, थे काम घणो ही कियो, धंधो तो कियो ही है। अरे। लेकिन अबे यूं कर, थने मैं दूं धन। हाँ। तू थारी मेहनत करनी छोड़ दे। अबे। तू थारे ए लकड़ियों नहीं काटनी, जंगल में नहीं आवणो। हाँ। बीजो कोई अच्छो व्यापार कर। हाँ। अच्छो कोई धंधो कर। अरे। भले कोई धंधे री खोज ना कर। हाँ। लेकिन तू आ लकड़ी काटनी छोड़ दे। अबे। अरे ए वृक्ष है। हाँ। एक एक वृक्ष री 100-100, 200-200 साल उम्र वे। ओहो। और 200 साल उम्र रो वृक्ष थू हमें पल भर में काट दई। ओए। थारी जिंदगी में थे वृक्ष लगाया किता? ओए। के मां वृक्ष लगाया तो नहीं है, तो वृक्ष लगावण नो काम करो। ओए। वृक्ष काटण नो काम मत करो। अरे। वृक्ष काटणे हूँ वनस्पति नष्ट वे जावे। ओए। और वृक्ष लगावणे हूँ वनस्पति बहुत बढ़िया धके हूँ धके बढ़िया करे। ओए। तो आप ए वृक्ष मत काटो, एन आपने मैं धन दे देऊँ। हाँ। कारीगर रे मन रे मों एक बात ये लागी। अरे। ये आ बात लागी कि लक्ष्मी जी ठीक है, वृक्ष का नष्ट होई जणो बरसात को वे नी। हाँ। बरसात नी होई जणो खेती को वे नी। हाँ। खेती नी होई जणो भूख आ जाई। हाँ। इण वास्ते लक्ष्मी जी आपने कह तो ठीक है। हाँ। आपने धन तो दे है, आप लक्ष्मी जी दे जको धन ले लो। हाँ। एन आप के वास्ते कवाड़िया पटको? एक तो वृक्षों ने काटो, जीवतों ने वो पाप लागे। अरे। एन लक्ष्मी जी सतो धन घरे आवड़ा दे आज। हाँ। लक्ष्मी जी ने कह्यो, माता, आप मने धन दे दो। हाँ। मैं दो एक लकड़ियों काट दी, दो एक भड़ काट दो, आज की बारी तो मने ले जावण दो। हाँ। काले मैं पासो नी आऊँ। अरे। वाह भाई पन्नालाल, लक्ष्मी जी कहूँ कीनो, आप स्यार मोरों दीनी। अरे। ए स्यार मोरों थारी जिंदगी रे मों नी खूटे। एक मोर वेसन तू घर रे मों राशन पाणी ले आई, तो थारे कहीं के खूटे नी। ओहो। तो वो आदमी ऊपर वृक्ष रे माथे चढ़ियो। हाँ। धन री जकी बा पोटकी दीनी ही नी। हाँ। छोटी सी, उणे में स्यार मोरों ही। हवे। बा पोटकी जके वृक्ष रे माथे वो कारीगर चढ़ियो। हवे। उण वृक्ष रे गुंडे रे मोय मेल दी। हवे। वृक्ष रे गुंडे रे मोय मेली। हवे। और देखो, भाग्य तो ठीक ही कहो। हाँ। कि भाई भाग्य हूतो होयो तो उणे लक्ष्मी दिवड़ी घरे हाले कोनी। हाँ। उठे कहीं एक उण वृक्ष रे झाड़के रे गुंडे रे मों कोई ऊंदरे बल गियो। ओहो। और बा कपड़े रे मों स्यार मोरों बांध्योड़ी। हवे। ऊंदरे बल गियो, एन ऊंदरे रे मुंडे रे मों बा सींतरी झलगी। ओहो। तो ऊंदरो रोळो रोळो मुंड सींतरी ते खोसणी हुरू करी है। हाँ। अबे ऊंदरे हूँ तो बे मोरों खाईजे कोनी, ऊंदरो मोरों ने खान करे कहूँ? हाँ। ऊंदरे री कुटण री आदत वे। हाँ भाई। ऊंदरो कटक, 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 कटक यूं नी कुटे नी, तो ऊंदरे रा दांत वध जावे। हाँ भाई। दांत वधन ऊंदरो खत्म हो जावे। हाँ भाई। इण वास्ते ऊंदरे री आदत है, कोई भी चीज लकड़ी मेलो तो वो कुट, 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 कुट कटतो रही। हाँ। कागज वे तो कुटतो रहे वो। हाँ भाई। उणी बा आदत। अरे। तो ऊंदरे रे मुंडे रे मों वो कपड़ो झल गयो। हाँ भाई। ऊंदरो कपड़ो कुटतो, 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 लड़ता लड़, आपस में रोळो करता करता ऊंदरा उण बल रे मों लेन गया परा। ओहो। बे स्यार ही मोरों। हाँ भाई। बल रे मों लेन गया और बल रे मों मेलियो न मों ऊंदरा कोई धूड़ बाहर फेंक्या जो धूड़ रे मों दब गई। ओहो। कारीगर थोड़ी ये जो ऊपरों झाड़के रे माथे नीचे उतरियो। हाँ भाई। नीचे उतरन मन रे मोय विचार कियो। हाँ। कह्यो भाई आज तो आपणे लक्ष्मी जी मिलिया। हाँ भाई। एन स्यार मोरों दीनी। ओहो। हवारे आपणे लकड़ी काटने आणो को नी। अभी तो हमें होरा वो घरे बैठा रहे। हाँ भाई। घणो ही धंधो कियो, घणो ही काम कियो, हाँ, हाँ। घणा ही फोड़ा देखिया। हाँ भाई। एन हमें आपणे फोड़ा देखणा को नी। वनस्पति काटो आपणे पाप लागी। हाँ। यो करन वा पोटकियों में जोवे न पोटकी उठे है ही नी। हाँ भाई। अटी अटी जोयो न पोटकी तो मिली नी। ओहो। कहे लक्ष्मी जी पासा लेगा कहूँ बात है? हाँ भाई। एकर बतावण आई तो पोटकी मने दीनी। एन हमें पोटकी गई कठे? हाँ भाई। अड़ने जोयो, अड़ने जोयो, बा ऊंदरा रे धूड़ बारे काढ़ियोड़ी फुल्ली उठी लदी नी। हाँ भाई। क्यों बल रे मों ले गया ऊंदरा तो। ओहो। अबे वो कई जे तो उठे फोंफा मारिया, अटी उठी जोयो लक्ष्मी जी दिए देख्या कोनी। हाँ भाई। उण वो भारो हगड़ो मोटो करन आप लेन गयो लकड़ियों घरे। हाँ भाई। घरे ले जान मोळो मोळो बैठो। अरे। स्त्री कह्यो, पति देव आज मोळा मोळा क्यां ने बैठा हो? अरे। कह्यो, आज मने लक्ष्मी जी मिलिया। हाँ। कह्यो, अरे क्यों रोळ करो म्हारे हूँ? हाँ। अरे रोळ नी करो, आज वाकई में मने लक्ष्मी जी मिलिया। हाँ। और लक्ष्मी जी मने स्यार मोरों दीनी। हाँ। और मने कह्यो, हाँ, कि मैं आपने स्यार मोरों दूं, आज रे बाद में थे लकड़ियां काटने अठे मती आजो। हाँ। आ लकड़ी नी काटनी, वनस्पति नी काटनी। हाँ। तो बा घर री स्त्री बोली, बे कठे मोरों लावा दे कोनी, मैं देखूं तो पेटी में मेलूं ऊंडी। हाँ। उण पत्नी ने कह्यो, होच तो उण बात रो ईज है। हाँ। अगर म्हारे कने मोरों वेती तो पछे सीधी लान थने देवतो। हाँ। मैं खाली होळे होळे बातों थोड़ी करतो। हाँ। सीधी वधाई मांगतो। अरे। लेकिन लक्ष्मी जी तो दीनी, पर मोरों मने हाथ आई। ओहो। अरे पतिदेव, होयो कीकर? हाँ भाई। होयो कीकर कहूँ, मैं वृक्ष हूँ नीसो ऊभो जणो मोरों दीनी मने। हाँ भाई। मैं मोरों लेन वृक्ष रे गूंडर में मेल दी। हाँ। मैं तो ऊपर चढ़ गयो और थोड़ी देर जो नीचो आयो, उठे मोर को कपड़ो, हाँ। लाल कपड़े रे में स्यार मोरों मोन दीनी मने लक्ष्मी जी। हाँ भाई। और मैं देखी मोरों ही, हकीकत ही, ओरिजिनल ही। हाँ भाई। लेकिन पसे मने मिली कोनी। अबे। वा स्त्री कह, रे थे तो कर्म ठोक हो, थने मोरों मिली नी। ओहो। उठे हावळ जोणो के अरे मैं ऊंदर रे बलर में हाथ घणे घालिया। ओए। पण मने मिली नी। अरे। तो एक दो दिन बाद लकड़ियां हा जका बेस्या। ओए। और उण कारीगर कह्यो, मैं भातो घाल दे, मैं जाऊं पाछो जंगल में लकड़ियों काटने वास्ते। ओहो। तो घर री स्त्री एक रोटी, एक कोंदो, ओए। एन एक बर्तन रे मो दही घाल दियो। ओहो। कह्यो, पतिदेव, ओ थोरे टिप्पण। अरे। हमें थे टिप्पण लेन जाओ पासा जंगल में लकड़ी काटने वास्ते। हाँ। तो लकड़ी काटने जावे न भाग्य री नजर पड़ी। ओहो। उण हागे कारीगर माथे। हाँ। लक्ष्मी जी ने कह्यो, लक्ष्मी जी देख लो। अरे। वो आवे। हाँ। आप कहता काले मैं आवण दूं कोनी। एन वो तो देखो वो आवे। ओहो। थे कहता ना आवण दूं कोनी। आवे। लक्ष्मी जी कहे, अरे होयो कीकर? ओहो। अने लालच कहीं हलो बापर गयो, को बात है? अरे। स्यार मोरों दीनी, अने तो जिंदगी भर को खूटत नी। हाँ। तो यो आदमी पासो आयो जंगल में, मैं इतो हमजान मेलियो भाई वनस्पति नष्ट हो जाई। अरे। तो यो आदमी पासो आवे तो आज यो करो, इने काले हूँ बेवड़ो धन देवो। हाँ। हलो देवो धन, तो पसे ओ अठे जंगल में लकड़ी काटने वास्ते नी आवे। आवे। भाग्य कह्यो, लक्ष्मी जी थे भले कितना ही कर लो। हाँ। जो कुछ लिखा लिलाड़ में मेट सके नहीं कोई। कोई। कोटि जतन करते फिरो पर अणहोणी नहीं होय। ओए। लक्ष्मी जी आप इने न्याल नहीं कर सको। हाँ। भाग्य ने कह्यो, आप हुता रो, आज मैं जाऊं इने न्याल करने जाऊं। हाँ। तो लक्ष्मी जी उठूं रवाने होया। अरे। सीधा वण कारीगर कने आन कह्यो, रे बेटी रा बाप, काले मैं थने स्यार मोरों दीनी। हवे। और तोई थू पासो आयो। हाँ, हाँ। थारे स्यार मोरों बे हजी कोनी। हवे। कारीगर देख्यो रे, लक्ष्मी माता तो पासी आई। कह्यो, हे लक्ष्मी माता, आप स्यार मोरों दीनी तो ही, हाँ। पण म्हारे तो कठी गम गी। अरे। मने बे लादी कोनी। हाँ। लक्ष्मी जी कहे, नी लादी तो कीं कोनी। हाँ भाई। आज थने मैं आठ मोरों दूं। ओहो। थारे पोतो रे घणी होई। ओए। अठे आओ, थू लकड़ियों मत काट। हाँ। कह्यो, माँ, लकड़ियों नी काटो तो हमें हेजो ही पासो जातो रहो? आओ, हेजो ही पासो जातो रहो। हाँ। आज हेजो ही जा परो। हाँ भाई। ए सीधी बाजार में ले जान बेच दीजे। अरे। लक्ष्मी जी उन्हें आठ मोरों दीनी। हाँ। उण दिन उण लकड़ियों काटी कोनी। हाँ भाई। आठ मोरों दीनी, मोरों घणी वे आठ तो। हाँ भाई। पोतो रो धन ही भेळो दियो। अरे। और लक्ष्मी जी मन में विचार कियो। हाँ। आज मैं इन्हें धन घणो ही दियो। अरे। काले वो जंगल में पक्को ही नी आवे। हाँ। हुआ भाई, वो घर होमे रवानो होयो। अरे। बेतो बेतो पन्नालाल कई होयो, एक रस्ते रे मो बरसात री टाइम ही कोई नाळो आयो रो। हाँ। बाळो पड़तो, बाळो। अरे। उण बाळे ने पार करणो पण करे कीकर? हाँ। होळेक मो पग दियो अन गोडो ऊणो पाणी आयो। थोड़ो आगो पग दियो न थोड़ो हल्लो पाणी आयो। गुंजर मों घालोड़ी। हाँ। आडे पायले। अरे। उण देखियो, मोरो भींज जाई। हाँ। वो पूठियो खोल दो। हाँ भाई। वो पूठियो खोल दियो। पूठियो खोल लियो, खोलणा रो ऊंचो कियो नी। हाँ भाई। उण समय रे मों गुंजर मों बे आठ ही मोर नीसी पड़गी। पड़गी। मोरो पन्नालाल भारी बे। हाँ भाई। उण हागी जगह ही दे धूड़ रे मों फंसगी। हाँ भाई। धूड़ रे मों फंसगी, माथे वळगी। धूड़। धूड़। हाँ। वो दोरो होरो पार करन रवानो होयो न बेतो बेतो मन में विचार देखियो, आपों आज आठ मोरो दीनी है। हाँ। आज आपे न्याल हो जाऊं। हाँ। घरे जान सीधा बाजार में जाऊं। अरे। मोरो बेसन आवरा, एन अपणे कोई रिपियो री आज कमी आवे को नी। अपणे पोतो री धन घणो ही होई। हाँ। अपणे माथे लक्ष्मी जी राजी हो जाए। हाँ भाई। इण वास्ते वो मन रे मों राजी होड़ो। हाँ। राजी राजी जावे न विचार देखियो, मोरो घणी कोनी आज, घणो तो भरी। हाँ भाई। बो उण झबे रो कुंजो हंबाळे न उण गुंजे रे मों तो कईं नी। ओहो। उण मन में विचार देखियो रे, आठ मोरो दीनी। अरे। इन मोरो कठे खरगी? ओहो, वो न मती वो। आपे ओ झबो खोलियो नी उण पाणी रे मांय। हाँ भाई। जण झबो आपे ऊंधो करियो। ओहो। ऊंधो करियो जण झबे रे मों मोरो हेठी पड़गी। हाँ भाई। हमें ओ वाळो नीठा पार करन आयो, दन बदलणी टेम हुई है। हाँ भाई। हमें पासा जाओ जके हरू लकड़ियों कठे हाथ आवे। हाँ। भारो लेन पासा आवो कीकर? हाँ। एन आपे तो दिन रा कमान होंज रा जीम जावो। एन आज आपे कमायो कोनी, टाबर ही भूखा रे। ओहो। तो ही बो उठो रवानो होयो, सीधो घरे गयो अन मोळो मोळो बैठो। हाँ भाई। घरे स्त्री पूछ्यो, रे पतिदेव, आज मोळा क्यां ने बैठा हो? ओहो। कह्यो, रे मोळो तो क्यों बैठो, आज मने आठ मोरो दीनी। ओहो। तो बे कठे, लाओ? के लावण ने तो वे तो मेरा, मोळो क्यों हूँ? ओहो। मोरो तो पीछे कठी पड़गी। ओहो। अरे पतिदेव, पड़ी कठे? ओए। मोरो पड़ी कठे कहूँ, बीच में आज बरसात री टेम ही आयो वाळो। ओए। उण वाळे रे मों मैं पार व्यो। अरे। उण टेम में झबो खोलियो, यो झबो ऊंचो करियो नी। हाँ। ए, उण गूंजे रे मों मारे मोरो हेठी पड़गी। ओहो। मोरो उण वाळे में पड़ी, जके में कोई फर्क नी है। हाँ। पण मारे तो भाग्य में लिखोड़ी कोई नी। हाँ। भले ही भाग्य रो नाम आवे घड़ी घड़ी। हाँ। अबे देखो, घर री स्त्री मन में होच करियो रे, पति देव ने आठ मोरो दीनी तो ही घरे नी आई। हाँ। और काले चार दीनी बई घरे नी आई। हाँ। आज घर में हीदो नी है। हाँ। पाड़ोही रे उठे जान उणने उधारो लायो हीदो। हाँ। उधारो लान आपरे परिवार ने जिमाया, आप ही जिम्यान बोला बोला हुता। हाँ। हुता तो ही पन्नालाल उण कारीगर ने रात रा हुतोड़े नींद नी आवे। ओहो। मन में विचार देखे रे लक्ष्मी जी राजी होया। हाँ। ए धन घणो ही दे। अरे। लेकिन अपणे कर्मों में लिखियोड़ो। ओहो। कर्मों वगर धन मिले नी। ओए। अरे, झबो क्यों खोलणो पड़े? हैजो ही पैर ना आया, वो तो भीनत बीजो कहूँ होतो। ओए। पाणी उमारा रखे वे तो। कईं नी वे तो। ओए। खोल नीसी नोख दी। ओए। अपणे तो हागे कवाड़ी ने हागे ही डोंडो। अरे। अपणे तो जाणो पड़ी लकड़ियों काटण वास्ते। हाँ। अबे वा लक्ष्मी भाग्य ने के भाग्य, आज वो आदमी पासो पको ही नी आवे। अरे। काले मैं आठ मोरो दीनी है, उणी दो पीढ़ी तक को खूटे न। हमें वो पाछो आओ कोन। अरे। भाग के रे मैं हूँ तो जड़े तो वो कई गोता खाई। है तो वो आड़नो करे कोन। हाँ भाई। जड़े बीजोड़े दिन वो तो आपरे कवाड़ के हाथ में लियोड़ो उण जंगल में हाल्यो ही जावे। हाँ। धर मजला, धर कूसो, धर मजला, धर कूसो करतो करतो जावे। ओहो। भाग्य के लक्ष्मी जी वो आवे वो तो भागवान। हाँ। लक्ष्मी जी के रे बात कहूँ है। हाँ भाई। चार मोरो दीनी जणो तो भाई देखो कम पड़ी वेला। हाँ भाई। आठ दीनी तो भळे ही आवे। हाँ। वो यो कहूँ है। हाँ भाई। लक्ष्मी जी एन वो झाड़ करे माथे संडू को, लक्ष्मी जी के ठहर भाई भगत। हाँ भाई। थने मैं काले आठ मोरो दीनी, थारे तकलीफ कहूँ हुई? हाँ। बे कठे गमाई थे? हाँ। कह्यो माँ, रस्ते रे मों पड़गी मारे कठी। हाँ। कहूँ पड़गी? ध्यान राखणो सहीजे, मैं ध्यान घणो ही राख्यो, पण पड़ गई। अरे। मैं कोई फेंकी थोड़ी है, मने शौक थोड़ी। काले ही पाड़ोही रे अठूं हीदो लान म्हारे परिवार ने जिमायो। ओहो। अबे म्हारे तो है लकड़ियों ही लिखियोड़ी है। और मैं तो लकड़ियों काट ले जान वेचन म्हारे परिवार रो पालन पोषण करूं। ओहो। लक्ष्मी जी कहे, ठहर। अरे। आज थने मैं ए 16 मोहरों दूं। ओहो। थारे तीन पीढ़ी तक दुख दूर। ओहो। थने कमावणो नी पड़े। हाँ भाई। थने मेहनत नी करणी पड़े। अरे। ए पकड़। हाँ। थू थारे सीधो जा बाजार में, ले जान मोहर वेचन घरे सही जगह सामान पाणी लेन जाजे और थारे मकान बीजा बणा लीजे। हाँ। वा कारीगर ने 16 मोहरों दीनी, कारीगर कहे, आज तो हाथ में लेन जाऊं। हाँ। हमें मैं हाथ में लेन जाऊं। हाँ। आज कठे नी नाखूं। अरे। ध्यान राखूं पूरो। हाँ। वा भाई पन्नालाल, वो कारीगर बे 16 ही मोहरों बा पोटकी लीनी है। हाँ भाई। लाल कपड़े में बांध्योड़ी। अरे। वो पोटकी लेर आपरे घर हमें रवानो होयो। बेतो जावे, बुओ जावे, बुओ जावे, जातो, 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 पन्नालाल ठेठ घरे गयो। हाँ। एन हंसतो हंसतो जावे। ओहो। उण मन में यो विचार देख्यो के भाई, रोज तो अपणे कने वे, जणो अपणे कनूं गम जावे। ओहो। आज धन अपणे कने कोरा कोन। ओए। आज अपणे घर री स्त्री ने दे दो। ओहो। बा हावळ मेली। ओए। जणो गमे कोन अपणे धन। ओहो। आपरी स्त्री ने कह्यो, भाई, पहले के दिन चार गमाई, दूसरे दिन आठ गमाई, ओए। 12 गमा दी, पण आज 16 लेन आयो। ओहो। आज मैं थने हाथ में दूं। अरे। ए मोहरों थारे कन राख। ओहो। म्हारे तो, मने तो लेणी कोन। गम जावे। ओहो। ए थारे कने राख, तू हावळ मेलजे। काले दिन उगती मैं जाऊं एक मोहर लेन बाजार। ओए। अपणे धीणो, धापो, घर में 12 महीनों राशन आ जाई। ओहो। एन भळे रुपया वधी जका पसे मकान बणाओ। ओए। तो घर री स्त्री कई कीनो, बीजो तो मेलण ने जगह ही कोन। ओहो। गरीब आदमी हा। ओए। घर में कोई ओळा अड़गल बणावड़ा हा कोन। ओहो। अबे रात भर राखे तो राखे कठे? अरे। उण कई कीनो, सोम रा बेळू बीजा किया, रोटी जीमन रिया। अरे। एन उण 16 ही मोहरों ले बेवणी रे मों ओट दी। ओहो। 16 ही मोहरों बेवणी रे मों ओट दी, बोनी में। ओए। बे आपरा बच्चा न दोई जणा हू गया। ओहो। पाड़ोही रे अठे बादी री जरूरत पड़ी। ओहो। कहे, अरे पहला कहूँ एक पन्नालाल बादी राख लेता। ओए। ए रोज ए पेटियों मोलावता कोन। ओहो। 6 महीना वादी को जातो सूले मों। ओए। मिनख ध्यान राखता उण बादी रो। ओहो। और जातो तो पाड़ोही रे अठूं उधारो लियाता। ओए। 15-20 घरां रो कोई वस्ती होती तो बारे तो कदी 100-100 बारी बादी को जातो। ओहो। क्यों एक बीजे रे घरूं लाता रहता। अरे। वाह भाई, पड़ोसी रहता तो पड़ोसी मन में विचार देख्यो। अरे। हमने बादी री जरूरत है, न आपे जाओ कारीगर तो लेना और। ओए। फळे माथे आयो न कारीगर तो हूता हा, हेलो कियो कोनी, बोलिया कोनी। ओए। उण मन में विचार देख्यो, घर रा हूता होई। ओहो। आपे यूं करो, लेना और। ओए। वो कारीगर उण वेवणी हमाल ढूको। ओहो। भाई वादी कठे हाथ आवे लूं। ओए। एक खीरो लियो, दो खीरा लिया, ढगलो देख्यो भाई, ढगले में कोई सोना वोना घालोड़ा वेला। हाँ भाई। तो उण कई कीनो, उण एक तड़ी ले परी न वो ढगलो आगो पाछो करियो। हाँ। उणे में बा लाल कलर री पोटकी मिली। अरे। के रे, ई में कई है? हाँ। यूं हाथ में लियो न खासो वजन। हाँ। वजन देखियो न, ओहो, आधो किलो वजन है, कहूँ एण में। हाँ। आयो तो खीरा लेवणे हो, खीरा ही ले लिया न बा पोटकी हाथे ले ली। ले नी गयो। हाँ। घरे जान जोवे न मों मोरो। हाँ। पाड़ोसी देखियो रे लुगाइयों ने बात करी जणो बात धके निकल जाई। हाँ। हमने बात करनी नी करनी, घरे टाबरियों नी बात नी करनी। हाँ। ए हावळ मेलो अपणे कोम आई। अरे। कोनी न काले पाड़ोही ने ठा पड़ जावे। हाँ। तो पासी जाणी पड़ जावे। अरे। अबे यूं कर उण तो हावळ मेल दी, दन उगो। हाँ। दन उगो न वो कारीगर हेंगो पहले जागो। हाँ। आपरी स्त्री ने कह्यो, भाई बे मोरो लाव। अरे। एक मोर लान दे, मैं बेचन आऊं बाजार में। ओहो। और अपने जरूरतमंद कोई भी चीज चाहिए, जरूरत है घर में सामग्री री, बा ले आऊं। ओहो। बा वेवणी जान उकराण हुरू करी है। ओहो। वानी फोर, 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 काई कं कोई। ओहो। मो एक ही मोर नी लादी। ओहो। अरे ले जावण वाले सुतराई करी, पूरी पोटकी लेन गयो परो। ओहो। एकाधी लार नी री। ओहो। मोली पड़ी, आंख्यों में पाणी आयो ने पतिदेव के, पतिदेव। ओहो। राते मैं मेली उठे मोरों ही। ओहो। पतिदेव कह रे, मारे तो कोटा लिखियोड़ी कोई नी भाग रे मां, मारे तो कनू गम जाती। हाँ। लेकिन आंख्यों में पाणी आयो। हाँ। पतिदेव ने कह्यो, पतिदेव, मैं मोरों तो मेली पण एक ही मो है कोनी। ओहो। कह्यो रे भागवान। हाँ भाई। मारे कनू तो गमती जणो मैं थने हूंपी और थे ही गमा दी। ओहो। कह्यो पतिदेव, मैं गमाई तो कठे कोनी। हाँ। मैं बेवणी रे मो बारी अन उठे बो है कोनी। हाँ। कोई पोटकी है जो लेन गयो। हाँ भाई। कह्यो रे आमणे घरे आवे कोण? हाँ भाई। आवे तो के पाड़ो ही आवे कदी कदी बास्ती लेवण वास्ते। ओहो। पण राते तो आपे हुता। हाँ भाई। हुतो पछे कोई पाड़ो ही थोड़ी आया। हाँ भाई। तो लेगो कोण, अठी अठी जोया, बेवणी रे मो फोर फोर न राखोड़ो घणो ही बिखेरियो। हाँ। मोरों पन्नालाल एक ही बताई। लादी कोनी। हाँ। उण मन में विचार कियो रे वोन मती वो। हाँ। दिन मोन मोळा यार। अरे। अपने तो बा कवाड़ की घसन तैयार करो। हागी हंबाओ पासी। हाँ। भळे हालो उण जंगल में। हाँ। हकरी हकरी लकड़ियों काटो न बेसो न कमाओ न ठोको। हाँ। अपने तो बाई लिखियोड़ी है। हाँ। कारीगर उठो रवाने होयो। सीधो उण हागे ही जंगल में गयो परो। हाँ। कांदो न रोटी न दही भातो ले लियो, टिफिन ले लियो हाथे। हाँ। अबे लकड़ियों वाटन ढूको न भाग्य कहे लक्ष्मी जी ने, देखो, थे 16 मोरों दीनी, बो तो बो ऊबो, हाँ। झाड़कों रे माथे झूमे। अरे उन्ने तो लकड़ी वाढ बेसे सवा पेट नी भरीजे। हाँ। और थे भले कितो ही दो, उन्ने काम आओ कोनी थोड़ो। हाँ। भाग्य के लक्ष्मी जी ने, थे हमें 3 दिन यार ट्राई करो। हाँ। अबे यूं करो, हमें टाइम दो मने। हाँ। मैं एक बार उन्ने न्याल कर दूं। हाँ। एक बार मैं उन्ने न्याल कर दूं। हाँ। लक्ष्मी जी कहे, मैं दूर हट जाऊं, हाँ। इन्ने नेड़ी नी आऊं। हाँ। भाग्य के नेड़ा तो कहूं को आवण थे। अगर मैं उन्ने हाथे होयो, तो थे तो दौड़ ना हो। ओहो। मैं हूँ धके बे उन्ने भेळा। ओए। मने ठा है लक्ष्मी जी के नी आऊं। ओहो। भाग्य के तो हुआ, मैं ध्यान राखजो। ओए। मैं जाऊं उन्नी सहायता करने वास्ते और थे भले अठे ऊबा रो। ओए। मने ठा है थे मैं हूँ धके हालो, पण थे को मैं हालूं कोनी तो मने जावण दो। ओहो। वो आदमी लकड़ी लेवड़ो न उठे अठी अठी फरे न, भळे लकड़ियों पाड़े न भेळी करे न, भारो बांधी। ओए। भागे जान उण आदमी ने कह्यो, भाई क्यों खपो अठे? ओहो। कह्यो, परिवार रो पेट पोलो है, परिवार रो पेट भरण खातर मैं लकड़ियों काट काट ले जाऊं बेसूं। ओहो। कह्यो, रे लकड़ियों काट ले जान तो बेसो। ओहो। मैं थारो भाग्य हूँ। ओहो। अरे इतना दिन मैं हूतो हो। ओहो। इन वास्ते थने कोई दियो तो ही थारे अंग लागो कोनी। ओए। थारे गम जा तो मने हेंग ठा है। ओए। पण हमें थारे भाग्य में साथ दूं और थारे भाग्य में जागतो हूं मैं। ओहो। थने पहले दिन चार मोरों दीनी, वो वृक्ष कियो है, वो झाड़को मोड़ियो। ओए। उठे जान वृक्ष नीचे जो, थने बे लाद जाई। ओए। इयो कहन भाग्य तो गयो परो। ओए। भाग्य इतनी ज बात करी। कह्यो, मैं थारो भाग्य जागतो हूँ और जठे बे मोरों दीनी पहल के दिन, बे मोरों हंभाळ जो थोने मिल जाई। ओहो। तो पन्नालाल, वो आदमी हाँ भाई। जठे पहले ही दिन लक्ष्मी जी मोरों दीनी, ओहो। उण वृक्ष रे नीचे गयो। अरे। उण वृक्ष रे नीचे जा, एन बा धूड़ हमाल ढूको न उठे कई होयो। बे ऊंदरा धूड़ बारे काढ़े नी। हाँ। काढ़ते काढ़ते हाथे ही बा पोटकी बारे आई। नोखती। हाँ। बा ये धूड़ फोरी इनके पोटकी रे वो सुणंगो हाथ में झल्यो। ओहो। जोयो न चार मोरों मो। ओए। कह्यो रे वाकई में मारो तो भाग जाग गयो। ओए। राजी राजी। ओहो। हंसतो खेलतो लकड़ियों तो फटी करी। ओए। कवाड़ी लीनी पासी खवा माथे, रवानो होयो घर हमें। ओए। रोटी नी जीमी उण दिन। अरे खुशी काळजे रे मो मावे ही नी। हाँ। खुशी हूँ फूलो ही नी समावे। ओहो। बेतो बेतो उण बाड़े रे मोको रस्तो। हवे। उण बाड़े रे मोको जावे न ठोकर लागी, कोई रातो कपड़ो देख्यो। ओहो। लाल कपड़ो। उण मन में विचार कियो, भई, ओ लाल कपड़ो केणनो है? हवे। हाथ घाले न जोयो, उण टेम रे मो, उण मोने आठ मोरो। ओहो। केवे रे, वाकई में भाग तो जागो। हवे। आठ मोरो ही लाद गई, चार ही लाद गई। ओहो। ए हो गयो आपणे बारे। देखो तो खरी। हवे। वाकई में भाग जागो। ओहो। राजी राजी हंसतो हंसतो घरे जावे। हवे। घरे जान आपरे पत्नी ने कह रे, भागवान, हवे। आज मारो भाग जागो। ओहो। भलो उगो भोण रे। हवे। एन मारे गम्योड़ी मोरो हेंग पासी लाद गई। अरे। वा भाई, बे घरे ले जान आपरे पत्नी ने हूंपी के हमें थू थारे भले डाव ऊंधे हाथ मेल दे। हवे। कठे ही नी गमे। ओहो। अपणो भाग जाग गयो। हवे। वा भाई, बे सोमरा यो बातों करे, कहो अपणी बे जकी 16 मोरो ही नी। हवे। बे अठूं कोई लेन गयो है। ओहो। लेकिन जल्दी बे पासी पुगावण वालो है। ओहो। नी तो दन उगते ही ठा तो पड़ जाई आपने। हवे। पाड़ो ही पन्नालाल वाड़ रे गळे ज घर हो। ओहो। उने बा आवाज पूगी ने पाड़ो ही देखियो रे, उने ठा पड़ गयो। हवे। उने ठा पड़ गयो, पाड़ो ही अपणी मोरो लेन गयो। ओहो। ए दन उगे गांव रा करी मिनख भेळा। हवे। मिनखों कनो आपणे शाबाश दराई ने पछे ये मोरो पासी देणी पड़ी। ओहो। क्यों नी आपे बोला बोला जाओ, वेवणी रे मो पासी बाहर ना। बाहर ना जाओ। ओहो। वो भाई शाम हुई। हाँ भाई। शाम हुई, वे तो आपरे पूरो परिवार ही हूतो। हाँ भाई। अठियूं वो रात रा पाड़ोसी गयो। हाँ भाई। बेवणी रे मो बे 16 ही मोरो बाहर पासो आयो। ओहो। दन उगो। हाँ भाई। एन बा कारीगरी स्त्री बैठी हुई, मन में विचार देख्यो, भाई, सा बीजी तो बणावो। हाँ भाई। सा बणावणा रू वो बाद ही ओटोड़ो आगो कियो न मो तो 16 मोरो। ओहो। अरे पतिदेव, पतिदेव, अठे आओ, देखो। हाँ भाई। ए आपणे 16 ही मोरो में पड़ी। ओहो। कारीगर मन में विचार देख्यो रे, आ को चमत्कार हुओ। हाँ भाई। लक्ष्मी जी तो घणी हेल्प करी। हाँ। पण आपणो फायदो नी कर सक्या। ओहो। एन भाग तो खाली कहन गयो कि मैं थारे भेळो हूँ। हाँ भाई। चार बे ही लादी, आठ बे वाळे में पड़ी बे ही लादी, 16 बेवणी मूं गमी यही लादी। ओहो। अरे देखो तो खरी। हाँ भाई। 12 ने 16 कितना वे? 28। 28 मोरो वेगी। हाँ भाई। 28 मोरो हुई जणो कारीगर आपरी स्त्री ने कहे, तू 27 तो मो मेल दे, एक मने दे, मैं बाजार में जाऊं। ओहो। अरे कुछ सामान वगैरह लेना हो, अपने परिवार रो पालन पोषण होरो करो। अरे। गयो, मोर रो जितो भी रुपया टका आया जका लेन आयो, सामान लेन आयो और घर में मकान बनावण शुरू किया। ओहो। क्यों उन भाग जाग गयो। हाँ भाई। एन थोड़ा दिन उन्ने घर में तो कुछ और हो गया। ओहो। अरे एक गरीब आदमी हो। हाँ भाई। लक्ष्मी जी घणो ही साथ दियो, लेकिन उन्नो भाग्य साथ नी दियो, जड़ तक रुपया दिया तो ही बे गम गया। हाँ। मोरो। जिन समय में भाग्य साथ दियो, उन समय में उन घर में कुछ और हो गया। उन भाग्य लक्ष्मी जी ने कहो, लक्ष्मी जी, देखो, देखो नी, आप बड़ा कि मैं बड़ो? हाँ। लक्ष्मी जी कह रे, बड़ा तो आप हो। हाँ। क्योंकि जटे आप जाओ, हाँ। उन जगह मने भी हालनो जरूरी है। हाँ। अरे जिन्नो भाग जागतो वे, उन्ने घरे तो लक्ष्मी ने माडी आणो पड़े। हाँ। और जिन्नो भाग जागतो नी वे, उन्ने घरे लक्ष्मी आ नी पासा जाता रहे। हाँ। हमो काम करे तो ही ऊंधो पड़ जावे। हाँ। लेकिन भाग जिन्नो अच्छो वे और भागी साथ देवे, तो ऊंधो काम करे तो ही पन्नालाल हमो पड़ जावे। हाँ। तो पन्नालाल, आ ही भाग्य और लक्ष्मी जी री बात। हाँ। और उम्मीद करूं अपने हैंग भाई सैणों ने आ बात पसंद आवेला, हाँ। वीडियो दा आवेला। है, अगर वीडियो पसंद आवे तो वीडियो ने लाइक कर दीजो, हाँ। थोड़ो दोस्तों तक शेयर कर दीजो, और आप इन बात ने सुनो तो पूरे परिवार रे हाथे बैठ ने जरूर सुनजो, और बहुत ही बढ़िया ज्ञान री बात है। एंड चैनल माथे पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। आज री बातों में हुंकारा दे अपने हाथे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर रहस्यमयी बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।